बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ महरीन सब्तैन। देख रहे हैं आप मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज। नाज़रीन, आज की कहानी जो है जो आपके साथ शेयर करने जा रही हूँ, क्योंकि सोशल इश्यूज़ पे हम बात करते हैं ज़्यादातर अपने इस चैनल पर, और कुछ ऐसी स्टोरीज़ हमारे हमसाए मुल्क से भी मैं आपके साथ शेयर करती हूँ जो बहुत वायरल होती है। मतलब मेरा इंडिया से है, लेकिन इस वक्त जो कहानी आपके साथ शेयर करने जा रही हूँ ये पाकिस्तान में हमारी एक बहन है और कराची से इनका ताल्लुक़ है। नाजिश इनका नाम है, और नाजिश ने ये कहानी शेयर की है ये बताने के लिए कि कभी कभी हम सोच भी नहीं सकते हमारे घर में हमारी ही आंखों के नीचे क्या कुछ हो रहा होता है, और ऐसी ऐसी बड़ी गेमें हो जाती हैं कि जब आपकी पूरी ज़िंदगी की मेहनत जो है तबाह बर्बाद हो जाती है, तो आपको पता लगता है कि जिन पर आपने बहुत एतबार किया, जो बहुत एतबार होता है ना, ये आपको बहुत बड़ा धोखा देता है। एतबार कीजिए, ट्रस्ट कीजिए, पर आंखें मत बंद कीजिए। नाज़िश बताती हैं कि इनका ताल्लुक़ एक अच्छी वेल ऑफ फैमिली से था, यानी कि बहुत रिच फैमिली नहीं, लेकिन एक अच्छी वेल ऑफ फैमिली थी। नाज़िश ख़ुद बहुत शक्ल सूरत की खूबसूरत थी। बैचलर्स इसने जैसे ही किया तो इसका एक बहुत अच्छा रिश्ता आया, और रिश्ता बहुत अच्छी फैमिली से आया, बहुत बड़े लोग थे, और वालिद साहब ने फ़ौरन ही हाँ कर दी। और वो ख़ुद भी खुश थी, लड़का भी गुड लुकिंग था, और ऊपर से एक क्रेज़ वो कहती हैं कि उस ज़माने में होता था, बैचलर्स किया नहीं रिश्ता आ गया, और फिर वो भी इतनी अच्छी जगह पे, लड़का भी अच्छा गुड लुकिंग है, तो एक बड़े ही मज़ेदार एनवायरनमेंट में एक शादी होती है इनकी, और एक हंसी खुशी ज़िंदगी का आगाज़ होता है। शौहर बकौल उनके बड़े ही रोमांटिक थे, बड़ा ही घूमना फिरना, इन्होंने शुरू में बहुत दुनिया घूमी, और उसके बाद घरदारी शुरू हुई, और घर में उनके यहाँ ऊपर नीचे 2 औलादें जो है अल्लाह ताला ने नवाजा, एक बेटा और एक बेटी से। कहती अपनी ज़िंदगी में बहुत खुश थी, अपने घर में ही रहती थी, बाहर जॉब वगैरह कभी ना सोचा था ना की। शौहर जो है वो अच्छा कमाते थे, और घर का निज़ाम जो बड़े अच्छे से चल रहा था, और मुझे अपनी घरदारी बहुत पसंद थी। घर में मुलाजिम थे, मुलाजमाएँ थीं, यहाँ तक कि हेड मुलाजिम भी घर में रखा हुआ था, जो मुलाजमाओं को ऊपर से देखती थी। बेसिकली एक बड़ी उम्र की खातून थी, बड़ी उम्र से मतलब ये कि 45 एक साल की एक खातून थी, और वो जो है इन तमाम मुलाज़मीन को उनकी ड्यूटीज़ अलॉट करना, उनके काम देखना, और ये एक सिस्टम उनके घर में पहले से चल रहा था, और जब वो शादी होकर आईं तो भी चल रहा था, तो ज़िंदगी उनके लिए बड़ी आसान थी। जिम जॉइन किया, दोस्तों के साथ गेट टुगेदर्स, फिर बच्चों को भी वो कहती मैंने बड़े अच्छे से टाइम देती थी, ऐसा नहीं कि मैं बच्चों को इग्नोर कर रही हूँ, पार्टीज़ में जा रही हूँ, लेकिन ये कि चूँकि मेरे ऊपर घर की इतनी कोई ज़िम्मेदारियाँ नहीं थी, सास उनकी पहले फ़ौत हो चुकी हुई थी, ससुर जो हैं वो खुद भी बिज़नेसमैन थे, कभी एक मुल्क कभी दूसरे मुल्क, तो आज़ादी उनको बहुत ज़्यादा अपने घर में मिली, और वो बड़ा अपनी इस ज़िंदगी को एंजॉय कर रही थी। उन्होंने कहा कि मैं अपनी दोस्तों के साथ जब मेरा उठना बैठना होता था, और जब वो बैठती थीं, और बड़ी अच्छी-अच्छी फैमिली से, पॉश फैमिलीज़ की वो लड़कियाँ थीं, डिज़ाइनर पर्स, डिज़ाइनर बैग, डिज़ाइनर ज्वेलरी, और ऐसे में जब वो बैठकर बातें करती थी, तो कभी कोई अपनी सास से तंग होती थी, तो कोई ससुर से तंग होती थी, और कोई नंद से तंग होती थी, और कोई सबसे ही तंग होती थी। तो उन सब में एक मैं ही थी जिसकी ज़िंदगी में इस तरह के कोई भी मसले मसाइल नहीं थे। तो वो कहती मैं अपने आप को बड़ा ब्लेस्ड महसूस करती थी, और शौहर भी जो है बड़ी मोहब्बत निछावर करते थे, गाहे-बगाहे जो है गिफ्ट्स वगैरह लाते थे, और कभी कोई बात ऊँची-नीची हो भी जाती थी, तो मैं उन नेमतों को याद करती थी, उन खुशियों को देखती थी, तो मैं कहती थी चलो कुछ नहीं होता। कभी उनका देर से आना, कभी कई-कई दिन बाहर के टूर्स उनके, तो कहती मैंने कभी इन चीज़ों पे एतराज़ नहीं किया, और कभी वो कहती मेरे वहमो-गुमान में भी नहीं आया कि मेरे शौहर का कोई और मामला भी हो सकता है, और कहती कभी कोई चीज़ सामने आई भी नहीं तो सोचने की ज़रूरत भी नहीं थी। अब वो कहती कि जो हमारे घर में नैनी थी, नैनी कह लें, वो बच्चों को भी देख रही थी, और वो बेसिकली हेड थी तमाम मुलाज़मीन की। तो वो कहती है कि उसकी थोड़ी मुझे लगता था कि थोड़ी स्लो है, और मैं थोड़ा-सा अब ज़्यादा स्टाइल और चीज़ों की तो मेरा फ़ोकस ज़्यादा होता था, तो मैं चाह रही थी कि कोई ऐसी पढ़ी-लिखी जो खातून है वो रखी जाए, जो इंग्लिश बोले, बच्चों को अच्छे से देखे, एक तरह की आप समझ लीजिए गवर्नेंस कम हेड इन तमाम मेड्स की भी, और कुछ इस तरह का हो सिलसिला। तो वही नैनी जिसको पहले वही जो इन मुलाज़मीन की हेड थीं, जिनको पहले 1.5 लाख रुपया दिया जा रहा था, तो इन्होंने अपने शौहर से बात करके कि बच्चे बड़े हो रहे हैं, बच्चों की लैंग्वेज वगैरह, उनकी ग्रूमिंग और इन चीज़ों को देखते हुए हमें कोई बेहतर मुनासिब अरेंजमेंट करना चाहिए, और ऐसे में हमने एक टीचर कम आप समझ लीजिए गवर्नेंस और जो भी उनका अरेंज किया, और उसको 3 लाख रुपए जो है महाना पे वो कहती है हमने तनख्वाह पे रखा, और एक अच्छी बड़ी वेल ग्रूम्ड लड़की थी जिसने बैचलर्स किया था, उसने पहले ओ लेवल्स पे ए लेवल्स और फिर बैचलर्स किया, और अब जो है वो जॉब वगैरह की तलाश में थी, क्योंकि उसकी मदर की डेथ हो गई थी, फादर की भी डेथ हो गई थी, और उसके पास अपना घर भी एज़ सच नहीं था, भाइयों की शादी हो गई थी, भाइयों के साथ उसके ताल्लुकात कुछ अच्छे नहीं थे, तो हमें वो बड़ा सूट कर रही थी। हमने उसको अपने घर में हमारे घर में एक साइड पर हमारे गेस्ट रूम था, हमारे 2 बल्कि वो कहती है बड़े गेस्ट रूम्स थे, उसमें से एक छोटा गेस्ट रूम हमने इसको दे दिया,
اور وہاں پر جو ہے وہ آ کے رہنا شروع ہوگی، تو میرے لیے اور بھی آسانی ہوگی کہ وہ ہر وقت میرے بچوں کے ساتھ ہوتی تھی، اور میرے بچے جو ہیں جنہوں نے اسکول جانا بھی شروع کیا، تو وہ جب واپس آتے ہیں کہ میں گھر نہ ہوں، تو ایک بچوں کے پاس ایک فل ٹائم ٹیچر اور ایک اس طرح کی پرسنالٹی ہوتی تھی جس پر ہم ٹرسٹ کر سکتے تھے۔ کیمراز گھر میں لگے ہوئے تھے، چیزوں کی مانیٹرنگ بھی ہوتی تھی، اور میں نے اس کو جس طرح سے بچوں کے ساتھ دیکھا تو میں نے اس کو اچھا ہی پایا۔ اب وہ کہتی ہیں یہاں تک تو سب ٹھیک تھا، زندگی اپنی ڈگر پہ چل رہی تھی، سب کچھ بڑا پرفیکٹ تھا۔ اس کے بعد وہ کہتی ہیں کہ وہی میرے شوہر جو ہے، جو پہلے گھر پہ زیادہ نہیں رہتے تھے، اب میں نے نوٹ کرنا شروع کیا، بلکہ کہتی ہیں نوٹ بھی کیا کرنا شروع کیا، جب یہ سارا کچھ ہو گیا تو میں نے نوٹ کیا کہ یہ اب گھر میں بہت رہنا شروع ہو گئے تھے۔ کہتی ہیں کہ جب بھی میں کہیں باہر سے آتی تھی تو میرے شوہر مجھ سے پہلے گھر میں موجود ہوتے تھے، لیکن وہ کہتی ہیں کہ میرے گھر میں کیمراز بھی ہوتے تھے، کئی دفعہ میں کیمراز پہ چیک بھی کرتی تھی، تو بچوں کے ساتھ یہ بیٹھے ہوتے تھے، اور ٹیچر جو ہیں کبھی بچوں کو پڑھا رہی ہیں اور جا رہی ہیں آ رہی ہیں، لیکن کبھی ایسی کوئی چیز میں نے نہیں دیکھی کہ جس پر کہ میں شک کروں، بلکہ مجھے اور زیادہ ٹرسٹ ہو گیا تھا کہ جب میرے شوہر بھی گھر ہوتے ہیں تو وہ بڑے معقول طریقے سے وہاں پہ بیٹھتی ہے اور وہاں پہ بچوں کو اٹینڈ کر کے وہاں سے چلی جاتی ہے، تو یہاں تو دور دور تک کوئی ایسی بات نہیں تھی۔ پھر اس کے بعد وہ کہتی ہے کہ جو میری بچوں کی ٹیچر تھی، اس نے اب گاہے بگاہے چھٹیاں لینی شروع کر دی مجھ سے کہ مجھے ہاف ڈے دے دیجیے، مجھے آج یہاں جانا ہے وہاں جانا ہے، تو میں نے بھی کہا چلو تھوڑا سا سوشل ہو رہی ہے بیچاری، سارا وقت یہاں پر ہوتی ہے، اور میں اس کو چھٹی دے دیتی تھی، جس وقت بھی اسے جانا ہوتا تھا میں اس دن گھر پہ رہ لیتی تھی۔ اب وہ کہتی ہے کہ ان دنوں میں نے نوٹ کیا کہ پہلے تو مجھے اس چیز کا اندازہ نہیں ہوا، لیکن جب مجھے میری ایک دوست نے ایک دن کہا کہ میں نے فلانے دن تمہارے شوہر کو کسی کے ساتھ دیکھا تھا، تو وہ کہتی ہے کہ میں ذرا حیران ہوئی، کیونکہ میرے شوہر جو ہے ان کے مطابق تو وہ اندر میٹنگ پہ تھے، لیکن وہ کہتی کہ نہیں، میں نے ان کو کسی ریسٹورینٹ میں کسی لڑکی کے ساتھ دیکھا، لڑکی کو میں دیکھ نہیں پائی، اس کی بیگ تھی، لیکن تمہارے شوہر وہاں بیٹھے تھے اور بہت خوش گپیاں لگا رہے تھے۔ اب وہ دوست نے بھی اس کو یہ کہہ کر کہ پلیز میرا نام نہ لینا، میں نے کہا تمہیں بتا دوں۔ اب وہ کہتی ہے کہ میں تھوڑی سی ہوئی، لیکن پھر میں نے اپنے شوہر کو جب کنفرنٹ کیا تو انہوں نے کہا کہ بھائی تم کتنی کنزرویٹو ہو، ہماری تو بہت سی میٹنگز ہوتی ہیں، وہ ہوتی ہی ریسٹورینٹ میں ہے، بہت سی میٹنگز ہماری ہوتی ہی کھانے پینے کی جگہوں پر ہیں، اور یہ بھی ایک میٹنگ ہی تھی، اور ہم تو عورتوں سے بھی ملتے ہیں، مردوں سے بھی ملتے ہیں۔ اب وہ کہتی ہے کہ میں شرمندہ بلکہ ہوئی کہ میں نے کیسی بات کی، اور میں نے اپنے اس دوست کو بھی بلکہ بعد میں جھڑک دیا۔ اچھا، اب یہ بات آئی گئی ہوگی۔ اب وہ کہتی ہے کہ اب میرے جو بچوں کی ٹیچر تھی اس نے مجھے کہا کہ میں اب نوکری چھوڑنا چاہتی ہوں، یہ میرے لیے بڑا ہی مشکل تھا۔ میں نے کہا یار یہ تو بڑا اچھا ایک ہماری انڈرسٹینڈنگ ہوئی ہوئی تھی اور سب کچھ، اور یہ کیا ہو رہا ہے؟ تو میرے شوہر نے بھی کہا کہ میرے خیال سے تم اس کو اجازت دے دو، کیونکہ وہ نہیں کرنا چاہ رہی، تو زبردستی کرانا تو ایسے ہی ہے نا کہ آپ کسی کو مجبور کریں۔ اس بات پر وہ کہتی ہے کہ ٹھیک ہے، میں نے اس چیز کے لیے پھر کہا ٹھیک ہے اوکے، مطلب اب کسی کو زبردستی تو ہم کر نہیں سکتے۔ اس نے ہمارے گھر سے نوکری چھوڑ دی۔ اس کے بعد وہ کہتی ہے کہ اب میرے شوہر جو ہیں یہ چیزیں میں نوٹ کر رہی تھی کہ کیونکہ جب یہ سب کچھ ہوا آخر میں مجھے اندازہ ہوا کہ یہ سب کچھ ہو کیا رہا تھا۔ اب وہ کہتی ہے کہ جس دن سے اس نے میری جاب چھوڑی ہے، ہم نے کچھ اور ارینج کیا، وہ اتنا اچھا ارینجمنٹ تو نہیں تھا لیکن ہو گیا۔ اب میرے شوہر جو ہیں ان کا ہر دوسرے تیسرے روز کوئی باہر کا ٹرپ ہوتا تھا، ہر دوسرے تیسرے روز کوئی باہر کا ٹرپ ہوتا تھا۔ ایک دفعہ وہ کہتی ہے کہ جب وہ واپس آئے تو مجھے ان کے کپڑوں سے کچھ ایسی خوشبو آئی جیسے فیمیل پرفیوم کی خوشبو ہوتی ہے، سینٹ بھی مجھے کچھ مانوس مانوس سا لگا، ایسا جیسے کہ میں نے اکثر کہیں سونگھا ہو۔ کہتی ہے میں نے اگنور کیا، پر میں نے تھوڑا سا میں ہوئی۔ پھر اس کے بعد وہ کہتی ہیں کہ جس وقت میں نے اپنے شوہر کے جو کپڑے تھے تو وہ آ کے میڈ لے کے جاتی تھی، لیکن اس دن میں جب واش روم میں گئی تو ان کے کپڑے پر کہیں لپسٹک کا نشان تھا، اور میں اس سے تھوڑا سا ٹھٹک گئی، اور پھر مجھے وہ تمام ڈائجسٹ وہ کہانیاں یاد آ گئیں کہ جس میں کس طرح سے کوئی بیوی اپنے شوہر کو کس شک کے اوپر پکڑتی تھی اور پھر کیا کچھ ہوتا تھا۔ یہ سب کچھ دیکھتے ہی وہ لڑکی جو ہے خاتون جو ہے نازش، وہ کہتی ہے کہ میں تھوڑا سا ٹھٹکی، میں نے اب اپنے شوہر پہ نظر رکھنا شروع کی۔ اب میں گاہے بگاہے کوشش کرتی تھی کسی طرح ان کے موبائل میں جھانک لوں، لیکن مجھے تب اندازہ ہوا کہ ان کے موبائل پہ تو ڈبل ڈبل پاسورڈز لگے ہیں، اور واٹس ایپ وغیرہ کے اوپر تو ایک اور پاسورڈ بھی لگا ہوا ہے۔ اب یہ چیزیں مجھے اور شک میں ڈال رہی تھیں۔ وہ کہتی ہے کہ میں ان سے پوچھ بھی نہیں پا رہی تھی اور میں اندر ہی اندر کوڑ رہی تھی۔ اب وہ کہتی ہے کہ پھر اس کے بعد کیا ہوتا ہے کہ میں اپنے شوہر سے جب کہہ نہیں پا رہی تھی تو میں نے اب ان پہ نظر رکھنا شروع کی۔ اب جب انہوں نے مجھے ایک دفعہ کہا کہ میں ٹرپ پہ جا رہا ہوں، اور ان دنوں وہ بڑے خوش لگ رہے تھے، کچھ کچھ کپیاں بھی ان کی میں نوٹ کر رہی تھی، کچھ چیزیں مجھے سمجھ بھی آ رہی تھیں، میں چپ رہی۔ وہ جب نکل گئے میں نے اسی وقت جو آن لائن کیب تھی منگوائی، اور میں نے اس آن لائن کیب سے کہا کہ ان کو فالو کرو۔ مجھے تو انہوں نے یہ بتایا تھا ایئرپورٹ جا رہا ہوں، میں نے سوچا کہ ٹھیک ہے ایئرپورٹ تک جائیں گے تو اوکے ویل اینڈ گڈ۔ اب وہ کہتی ہے کہ جب وہ میں کیب میں بیٹھی، میں نے اپنے کو اچھے سے کور کیا کہ میرا چہرہ نظر نہ آئے، اور میں نے کیب سے کہا کہ اچھا ڈسٹینس رکھ کے اس گاڑی کو فالو کرنا ہے۔ وہ کہتی ہے کہ وہ گاڑی گھر سے نکل کر ایک اور پوش ایریا میں
उधर के ही शहर के एक और पॉश एरिया में दाखिल होती है और एक घर के बाहर जाकर ये रुक जाती है। मैं और हैरान होती हूँ, तजस्सुस में होती हूँ। और मेरे शौहर जो है वो गाड़ी से निकलते हैं, गाड़ी अंदर जाती है। उसके बाद वो कहती है कि मैंने जब ला के साइड पे गाड़ी खड़ी की और जो गेट जब बंद हुआ तो गेट की जो साइड्स होती वहाँ से मुझे जो नज़र आ रहा था, मेरे शौहर ने वो सामान जो लेकर गए थे घर से कि मैं कहीं जा रहा हूँ, दूसरे शहर जा रहा हूँ, मीटिंग है, वो सामान लेकर उस घर के अंदर दाखिल हो जाते हैं। वो कहती है कि उस टाइम मेरे टांगों में से तकरीबन जान निकल ही गई और मुझे नज़र आ रहा था कि जो मेरी सोच है, जो मैं सोचती हूँ, वो सच साबित हो रहा है आज। उसके बाद वो कहती है कि मैं थोड़ी देर तो बाहर इंतज़ार करती रही, लेकिन फिर मेरे सब्र का पैमाना लबरेज़ होना शुरू हुआ। मैंने उस ड्राइवर से कहा कि इस घर की बेल दो। उसने घर की बेल दी। अंदर से एक मुलाज़िम जो है बाहर आया और जैसे ही वो मुलाज़िम बाहर आया, उसने गेट खोला, तो मैं पीछे से फ़ौरन ही गेट को धक्का मार के अंदर दाखिल हुई और तेज़ी से घर के अंदर दाखिल हो गई। कहती है कि जैसे ही मैं घर के अंदर दाखिल हुई, तो मेरे पाँव तले ज़मीन निकल गई, क्योंकि सोफ़े पर मेरा शौहर और साथ में वही बच्चों की गवर्नेंस जो है, दोनों बैठे थे एक दूसरे के बहुत ही करीब और मुस्कुरा रहे थे, एक दूसरे के साथ बातें कर रहे थे। जैसे मैं अंदर दाखिल हुई, मेरे शौहर के चेहरे का रंग उड़ गया। वो लड़की घबरा कर उठ गई और मैं उन दोनों को देखकर मैं वहीं पर बिल्कुल जामिद होकर रह गई। वो कहती है कि मुझे समझ नहीं आ रहा था कि मैं चीखूँ, मैं चिल्लाऊँ, मैं मारूँ, मैं क्या करूँ? लेकिन कहती है कि मेरा सब कुछ अंदर टूट गया था। मैं तेज़ी से वापस पलटी, मेरे शौहर ने मुझे आवाज़ें दी। मैं उनकी कोई बात सुने बगैर बहुत तेज़ी से घर वापस आ गई। मैंने खुद को कमरे में बंद कर लिया, घर का दरवाज़ा बंद कर लिया। मेरे शौहर आए, दरवाज़ा पीटते रहे, घर के अंदर तो आ गए, कमरे का दरवाज़ा बंद था। वो परेशान हो गए कि कहीं मैं कुछ कर ना लूँ। आखिरकार दरवाज़ा जो है उन्होंने तोड़ा, मैं नहीं खोल रही थी। फिर हमारी बहुत लड़ाई हुई, उन्होंने मुझसे माफ़िया माँगी और फिर उन्होंने जो मुझे बताया, वो आप सोच भी नहीं सकते। वो कहते हैं कि अब तो तुम्हें पता लग ही गया, मैं कुछ गलत नहीं कर रहा, मैं हराम नहीं कर रहा, मैंने उससे शादी कर ली है। और ये एक और बम था जो मेरे ऊपर गिरा। और वो कहते हैं कि मैं तुम्हारी खातिर, बच्चों की खातिर उसको छोड़ भी देता, लेकिन अब वो मेरे बच्चे की माँ बनने वाली है। कहती है कि मेरी ज़िंदगी बिल्कुल तारीक हो गई। काश मैं अपने बच्चों के लिए कोई ऐसी गवर्नेंस ना ढूंढती जो इतनी खूबसूरत होती, मैं ऐसी गवर्नेंस ना ढूंढती जो पढ़ी लिखी होती, और मैं अपने शौहर के साथ उसे अकेले ना छोड़ती कि मैंने खुद उनको मौका फ़राहम किया, मैंने खुद उनको करीब होने दिया। वो दिन और आज का दिन वो कहती है कि हमारे कमरे अलग हैं, मैं उनसे बात नहीं करती। मैं इस शहाना अंदाज़ की आदी हो गई हूँ। मैं इस घर को छोड़ के जाने से डरती हूँ। कई लड़कियाँ बहुत बड़े-बड़े स्टेप भी ले लेती हैं, मुझसे लिए नहीं जाते। लेकिन मैं अब अपने शौहर से बात नहीं करती। मेरी ज़िंदगी जो है, उसमें से सारी रौनक, खुशियाँ ख़त्म हो गई हैं, सिर्फ़ एक मेरी इस बात की वजह से कि मैंने खुद अपने शौहर को अपॉर्च्युनिटीज़ दी। और साथ में वो कहती हैं कि आप ज़रूर बहनों के साथ शेयर करें कि मत ऐसा कंड्यूसिव एनवायरनमेंट अपने इर्द-गिर्द प्रोवाइड करें कि अगले को और मौके मिले। शायद वो बाहर भी कहीं मुँह मारते होंगे, लेकिन मैंने अपने घर के अंदर ऐसा कंड्यूसिव एनवायरनमेंट दिया कि वो जब मेरे बच्चों के साथ प्यार मोहब्बत से रहती थी, घर में फुल उनको एक टाइम मिलता था कि वो उसको समझें कि वो एक बहुत अच्छी औरत है, बहुत केयरिंग है। वो चीज़ें देखते-देखते वो उसकी तरफ माइल हुए, यहाँ तक कि सिर्फ मुँह नहीं मारते रहे बल्कि उससे शादी ही कर ली। निकाह जो है बहुत अच्छी बात है, लेकिन इस तरह का धोखा जो है वो काबिल कबूल नहीं। अपना बहुत ख्याल रखिएगा, कहानी से सबक ज़रूर हासिल कीजिएगा। अल्लाह हाफ़िज़।